जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। अउ जो भी नया आए हो भाई बहनी मोर वीडियो में, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो लाइक शेयर भी कर दो संगवारी हो। हमन हमर मौसी घर से वापस आ गए हन संगवारी हो। कल आ हूँ मैं हा, छेरछेरा तिहार ला हमन हमर मौसी यहाँ मनाए हन संगवारी हो। त उहाँ के वीडियो त नइ बना पाएंव, काबर कि मोर तबीयत ठीक नइ रिहिसे, तेकर नाम से। मोर हस्बैंड तो बोलिस हे कि वीडियो ल बना लेना, काही नइ हो, एक कन तो लागथे अइसे करके। त मैं ही बोले हूँ कि अच्छा नइ लागत हे, नइ बनाओं करके, त नइ बना पाए हूँ संगवारी हो। हमन हमर माँ घर रहे हन, ओकर बाद मौसी घर गे हन संगवारी हो। त 10-12 दिन बाद आ हूँ घर, त हमर बारी ल पूरा बर्बाद कर दे संगवारी हो। आओ देखात हूँ मैं कइसने हालत में हे हमर बारी तेला। ये देखो संगवारी हो, सेमी ल भी पूरा तोड़ दे हवे बंदर मन हा। अउ ये टमाटर ला भी देखो संगवारी हो, इही में बैठ के खाए हवे पूरा। वो दो मन में पूरा बैठे रहिस संगवारी हो, उही मन में बैठ के खाए हे, टमाटर फरे रहिस ते मन ला बंदर हा। ए फूल मन बचे हवे, छोटे से टमाटर बचे हे ये दे। गोभी के पत्ता मन भी नइ बचे संगवारी हो, ये पूरा खा डरे हवे। ये संगवारी हो, नवल गोला त उखड़े नइ हे, ते मन ला आधा चाप चाप के खा डरे हे ये दे। ये मन ला जड़ से नइ उखड़े त आधा आधा मन ला खाए हे ये दऊ। अच्छा से देखान नीचे करके जी। ये दे। पत्ता गोभी तो फिर गए। ये दे पूरा बर्बाद हो गए संगवारी हो। ये साल हमन कुछ नइ खाएन बारी के, लगाए बस हन, बंदरे के लिए लगाए रहेन तैसे लगथे ना जी। हाँ। ये दे भांटा पेड़ मन मरत हे, पानी भी नइ पलोय कोई संगवारी हो, हमन बाहर चल दे रहेन त। लाल भाजी बस बने संगवारी हो, आओ देखात हूँ। ये दे। लाल भाजी मन अच्छा दिखत हे। अउ एती आलू लगाए हों ते मन सब जाग गे संगवारी हो, लगा के गे रहे हों ते मन ह ये दे। देखे संगवारी हो, मोर आलू मस्त जाग गे हवे। ओला बंदर नइ खाए संगवारी हो, अउ ये लाल भाजी ल नइ खाए, अउ ये फर धनिया हे संगवारी हो, यहू ल नइ खाए। 10-12 दिन मैं बाहर चल दे रहे हूँ हमर माँ घर, त बंदर मन ला कोई खेदइया नइ रहिस संगवारी हो, त फिर से खा डरे हे। मन में फर लग गे रहिस हे गोभी मन में, अउ नवल गोल भी निकले लग गे रहिस संगवारी हो, ते मन ला पूरा बंदर खा डरे हे हवे। त ये मन ला ये बार पानी वानी नइ पलों संगवारी हो, अउ खातू वातू भी नइ दों, काबर कि मैं ह तिहाँ रहव नहीं संगवारी हो। मैं ह जाहूँ मोर माँ घर, मोर डिलीवरी टाइम भी नज़दीक आत हवे, तेकर नाम से। अउ हमर घर हमर सास तो नइ हे संगवारी हो, खतम हो गे हवे, जे मोर देख रेख करतिस। त मोर पहला बच्चा ल भी मैं ह मोर माँ घर साइड डिलीवरी हो रहे हूँ संगवारी हो। यहू दरी जाहूँ, माँ घर गे रहे हूँ, त अभी तो नइ आऊँ करके सोचत रहे हूँ संगवारी हो, लेकिन हमर धान ह मंडी के बेचे के बाद भी बचे हवे बहुत अकन, ते मन ला दुकान में देबो, ओमन ला बेचबो, तब जाबो, ऐसे करके मोर हस्बैंड बोलिस हे, एक आध हफ्ता रुक जाबो करके, त आए हन संगवारी हो। त मोर माँ आही एक आध हफ्ता बाद, ओकर बाद जाबो हमन ह, तब तक हमर धान भी बेचा जाही संगवारी हो। त आओ देखात हूँ मोर तिंवरा भाजी बोए हूँ तहू ला। ये तिंवरा भाजी ल खाए नहीं संगवारी हो बंदर ह, एला खातिस नहीं, एला खाए नहीं हे। हमन हमर माँ घर गे रहे हन, त मोर हस्बैंड एक दिन बर आए रहिस संगवारी हो, धान मन बाहर में रहिस हे, तेला अंदर करहूँ करके, त वो एल तोड़ के बनाए रहिस हवे। अउ मैं ते एक हफ्ता बस रुकहूँ संगवारी हो, जादा दिन रहव नहीं, त एकर तो उल्हात ला टाइम लगही, त एल बंदर खाए चाहे बचाए, मोला मतलब नहीं हे। अब मैं ह त मौसी घर ला तिंवरा भाजी ला हूँ संगवारी हो, आओ देखात हूँ मैं ह। ये देखा संगवारी हो तिंवरा भाजी ला, ये हल्का हल्का फूले हे संगवारी हो, लेकिन ये ह केंवरी हवे, अभी जूरे नहीं हे। ये ला बनाहूँ आज सब्जी मैं ह आज रात कन, त एकर रेसिपी ल ना मोर अगले वीडियो में देखो संगवारी हो, मैं कइसना बनाहूँ तेला। ए वीडियो में साझा नहीं करत हूँ संगवारी हो मैं हा, काबर कि वीडियो ज़्यादा लंबा हो जाही, अउ वीडियो ज़्यादा लंबा करना नहीं चाहत हूँ मैं, तेकर नाम से। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।